चओ राम। हिकिड़ा संत वञनि पिया हिकिड़े नाव में, पाणीअ जे जहाज ते चढ़ी करे, छोटी सी नाव हुई, 8-10 ॿिया बि यात्री चढ़ियल हुया, उन में हिकिड़ा संत वेठा हुया। त जेके ॿिया हुया उहे नौजवान संतनि सां मस्ती पिया कनि, मजाक पिया कनि। चओ जय श्री कृष्ण। मजाक पिया कनि, खिली मस्करी पिया कनि, केॾी महिल संतनि जी मजाक उॾाइनि, केॾी महिल कुझु चवनि कि वाह वॾो बाबा ठहियो आहे, ईअं हूअं। पर संत उन्हनि खे कोई बि जवाब न पिया ॾियनि। वरी उन्हनि थोड़ी मजाक अञा वधाए छॾी, हाणे त हथ बि हणण लॻा संतनि खे। चओ जय श्री कृष्ण। घटि वधि ॻाल्हाइण लॻा, कुझु बि चवण लॻा, मर्यादा भुलिजी विया। मर्यादा जेॾी महिल अगरि कोई भक्तनि जी संतनि जी भुलिजी वेंदा आहिनि त पोइ भॻवान खे क्रोध ईंदो आहे भाई। भगवान के ॾाढो गुस्सो आयो। भगवान आवाज ॾिनी, आकाशवाणी थी कि अरे प्यारा संत, तोखे गुस्सो नथो अचे? हे तोसां मजाक था कनि, तुंहिंजो अपमान था कनि, घटि वधि था ॻाल्हाइनि, तोखे अपशब्द था चवनि, तोखे नाराज़गी नथी थिए, गुस्सो नथो अचे? असांखे त ॾाढो गुस्सो थो अचे। भगवान चवनि था तूं अगरि हुकुम कर, भगवान था चवनि, त मां तुरंत इहे नाव पलटे छॾियां, तोखे किनारे ते बचाए वठंदुमि, हिननि सभिनीनि खे ॿोड़े छॾियां। तूं हुकुम कर, भगवान था चवनि, तूं जीअं चओ। चओ त हाणे ई मां नाव पलटे छॾियां। संत नथ जोड़िया। एतिरे में त हो जेके वीचारा नौजवान हुया, उन्हनि जी त सिटी बिटी गुल थी वई। पर संतन भगवान खे हथ जोड़े प्रार्थना कई, न प्रभु न, कुछ भी न कयो, कुछ भी न। अरे तू चओ त मां नाव पलटे छॾियां। संतन ॾाढी प्यारी ॻाल्हि चई, प्रभु अगरि कुछ पलटणो ई अथव त नाव न, इन्हनि जी मती पलटे छॾियो। चओ हरे राम। अॼु हे अपमान कनि था, इन्हनि जी अहिड़ी मत पलटे छॾियो ताकि कॾहिं बि कंहिंजो अपमान न कनि, विशेष कंहिं संत जो, कंहिं भक्त जो। ये इन्हनि जी मती पलटे छॾियो। वो सभु चरणनि ते किरी पिया संतनि जे कि असां इन्हनि सां बुरो पिया हलूं, इन्हनि खे घटि वधि पिया ॻाल्हायूं, पर ॾिसो इहे ई आहिनि जेको असांजो भलो था चाहिनि। चओ राम। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारे।